सभ्य कवि आरू दर्शक का गण का हमरो प्रणाम। अभी जानी रहलो छो कि चारों तरफ बाढ़ के पानी छे आरू बाढ़ से संबंधित है हमरो दोसरो कविता छे। सभ्य किसानों के सभ्य लोगों के जे चीज डूबी गेलो छे ओकरा पर ध्यान रखते हुए जे छे ई कविता लिखलो गेलो छे। कविता सुने के पहले हमरा चैनल जरूर सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, अच्छा लगा तो शेयर करो। शीर्षक रखलो गेलो छे डूबी गेले। डूबी गेले जंडो डूबी गेले धान, डूबी गेले जंडो डूबी गेले धान, बाढ़ो के पानी से कत्ते गिरले मकान। डूबी गेले भिंडी डूबी गेले प्याज, डूबी गेले भिंडी डूबी गेले प्याज, बाढ़ो के पानी से किसान होले उदास। डूबी गेले गाछ डूबी गेले साग, डूबी गेले गाछ डूबी गेले साग, बाढ़ो के पानी ने लगेलकै चारों ओर आग। डूबी गेले रास्ता डूबी गेले घास, डूबी गेले रास्ता डूबी गेले घास, मवेशी सिनी के चारा होले नाश। डूबी गेले पुल डूबी गेले स्कूल, डूबी गेले पुल डूबी गेले स्कूल, आ सभे बच्चा संग मास्टरो छै खुश। डूबी गेले मंदिर डूबी गेले भगवान, डूबी गेले मंदिर डूबी गेले भगवान, मुसीबत में हुनिये छे कहाँ से देता ध्यान। डूबी गेले गाय डूबी गेले बकरी, डूबी गेले गाय डूबी गेले बकरी, पाठा पाठी कानै छै हकरी हकरी। डूबी गेले स्टेशन डूबी गेले पटरी, डूबी गेले स्टेशन डूबी गेले पटरी, अभी वहाँ रहे छै गाय भैंस बकरी। डूबी गेले आंगन डूबी गेले घर, डूबी गेले आंगन डूबी गेले घर, वर्षो पड़ै छै लागै छै डर। डूबी गेले गोइठा डूबी गेले लकड़ी, डूबी गेले गोइठा डूबी गेले लकड़ी, कैसे बनतै रोटी भिंगलो छै बलरी। डूबी गेले आस डूबी गेले विश्वास, डूबी गेले आस डूबी गेले विश्वास, बाढ़ो के पानी से सभे लोग छे उदास, सभे लोग छे उदास। बहुत बहुत धन्यवाद। जय अंगिका।